सारन के पूरी सिंध के असां सिंधी जी तरफां असीं सिंधी सलाम पेश करियूं था। अॼु असीं हिते जेको अव्हांखे ॿुधाइण आया आहियूं त सिंध में जेको आहे सो ॻोठाणी ज़िंदगी कीअं गुज़ारी वेंदी आहे। अव्हांखे अॼु असीं ॾेखारियूं था सिंध में ख़ूबसूरती केतिरी आहे। चओ त अव्हांखे अॻियां हली असीं उहा ज़िंदगी ॾेखारियूं। पहिरीं स्टार्ट की वीडियो में पक्के रोडन ते हलियासीं, सुठा बेहतरीन रोड हुआ। उहे रोड सब पाण क्रॉस करे अची चुका आहियूं। ॻोठनि जे बाद तक़रीबन वेझो पहुची चुका आहियूं, जीअं त तव्हांखे असां ब्रांच नालियूं वग़ैरह ॾेखारियूं। हाणे जेको असीं पहुता आहियूं सो कच्चा रोड ऐं टुटल फुटल रोड आहिनि जेका तव्हांखे असीं ॾेखारियूं था। इन रोडनि जो फ़ासिलो तक़रीबन 4 खां 5 किलोमीटर उहो स्लो स्लो असीं तय करे पोइ पाण पंहिंजी मंज़िल ते पहुची वेंदासीं, जिते तव्हांखे असां ॻोठ जी ज़िंदगी ऐं ख़ूबसूरत तरीन सिंध ॾेखारींदासीं। पहुची चुका आहियूं। हाणे तव्हां ॾिसी सघो था त पंहिंजे ॿिन्ही साइडनि ते ॿिन्ही जे हथनि ते ऐं कच्ची आबादी आहे, सिंधी जा ॻोठ आहिनि ऐं अंदरि उन जी तमामु बहितरीन ख़ूबसूरती आहे, जंहिंमें मच्छियुनि जा तला, माल जी ज़िंदगी ऐं ज़मीननि जे ज़रिए कीअं सिंधी पंहिंजी ज़िंदगी गुज़ारीनि था कच्ची आबादी में रहण वारा। अचो त पाण हाणे पाण ॾिसूं था इन कच्ची ज़िंदगी कीअं था गुज़ारीनि। जीअं तव्हां असांजो अॼु थंबनेल पढ़ियो, अॼु असांजो तव्हां टॉपिक पढ़ियो कि ॻोठाणी ज़िंदगी ऐं सिंधी जी ख़ूबसूरती असां तव्हांखे ॿुधाई आहे। ठीकु आहे, त असां पंहिंजी मंज़िल ते पुॼी चुकिया आहियूं ऐं हाणे तव्हां ॾिसो था कि सिंधी ॾाढा ई महिनती हूंदा आहिनि ऐं हो ज़मीननि में कमु कंदा आहिनि। ठीकु आहे, ऐं हो ॾाढा ख़ूबसूरत हूंदा आहिनि, सिंध बि ॾाढी ख़ूबसूरत हूंदी आहे। त असां वटि हिकिड़ो ॻोठ जो अॻुवान असां वटि ऐं ॻोठ जो सरियाल असां सां गॾु आहे, त तव्हांखे उन सां मुखातिबु करायूं था ऐं हुन खां पाण पुछंदासीं कि ॻोठ जी ज़िंदगी तव्हांखे कीअं थी लॻे पर शहरी ज़िंदगी खां। ॻोठ ज़िंदगी जेका शहर ज़िंदगी हज़ार मतिलबु रहणी प्यार मोहबत सॼो ॾींहुं कचारी मार पोइ बसि पाण में अची वञे। माना हिकिड़ी फैमिली आहे जहिड़ा माण्हू हूंदा आहिनि ॻोठा। माशाल्लाह, ॿारहं ॾींहं जा माण्हू वधि में वधि प्यार मोहबत पाण में हूंदो आहे। बनी हुजे, ॿारो हुजे या पोताक हुजे, पर गॾु थींदा आहिनि मुसलसल हुते। माशाल्लाह। ऐं ॿी त उनखां अलावा हर शइ ख़ालिस मिलंदी आहे। खीर बि ख़ालिस, असां वटि जेको सो पाणी सूतो सभु ख़ालिस शइ हूंदी आहे। बिल्कुलु। ऐं मूंखे तव्हां इहो ॿुधायो कि जीअं सिंध आहे पंहिंजी, अगरि तव्हांखे इहो चयो वञे कि असां तव्हांखे ॿिए कहिड़े सूबे मोकिलियूं था या पाकिस्तान खां ॿाहिरि मोकिलियूं था, त तव्हां सिंध खे छॾे वञणु चाहींदा छा? असांखे बाबा सिंध खां सवाइ जन्नत बि न खपे, सम्झे न। माशाल्लाह, जन्नत बि सिंध में खपे। ॼावा बिना असांजी जनम भूमि सिंध आहे। सिंध जेका आहे सा सभु खां असांखे बहितर आहे, अज़ीज़ आहे। माशाल्लाह, माशाल्लाह, माशाल्लाह। जीअं तव्हां ॾिसी सर, तव्हांजो नालो तव्हां ॿुधाईंदा? शेर खान चांडियो। शेर खान चांडियो, थैंक यू सो मच सर। जीअं तव्हां ॾिसी रहिया आहियो कि जेका सिंध आहिनि ऐं जेकी सिंध जे अंदरि जेका सिंधी आहिनि उहो ॾाढा ई सिंध खां ख़ुशि आहिनि, छो कि सिंधी जी ख़ूबसूरती एतिरी वॾी आहे ऐं एतिरी ख़ूबसूरत सिंध जे अंदरि एतिरा ख़ूबसूरत माण्हू आहिनि ऐं ॾाढा महिनती माण्हू आहिनि। जीअं अचो तव्हांखे थोरो हिन ॻोठ जी ज़िंदगी जो तव्हांखे तजुर्बो करायूं ऐं असीं बि हिनखे फील कंदासीं ऐं असीं चाहींदासीं कि तव्हीं बि हिनखे थोरो इंजॉय करियो। अचो। हा, जीअं त तव्हां जेको आहे सो पहिरीं ॻोठ जे बारे में ॿुधो, ॻोठ जूं ख़बरूं तव्हां ॿुधूं। हाणे पाण पहुता आहियूं ॿनी जे बारे में ॿुधण लाइ करे। पाण आया आहियूं ॿनी जे बारे में ॿुधण लाइ। अमी ॾिसो पिया हारी जेको आहे मज़दूरी कनि पिया, कमु कनि पिया, कीअं पंहिंजी महिनत करे मज़दूरी करे उहे कमाइनि था ऐं पंहिंजे पेट जो गुज़र कनि था। अचो त पाण उन खां पुछूं हिते जेको आहे ॿनी जे बारे में छा छा लॻियल आहे, छा उहे कंदा आहिनि, कीअं उहे महिनत कंदा आहिनि, छा इस्तेमालु कंदा आहिनि। अचो ऐं कुझु ख़ैर मज़े में जोर सभु ख़ैर लॻो पियो। अच्छा, असीं त आया आहियूं जेको ॿनी जे बारे में ॼाण वठणु, त ॿनी जेकी आहे सो हुते तव्हां हींअर छा हुन में माना पोखायो आहे? असां चांवर पोखिया आहिनि। चांवर पोखिया आहिनि। अच्छा, हिन में जेको खेती बाड़ी कंदा आहियो, पाणी बाणी ॾियणु जेको सभु तव्हां ते हूंदो आहे? सभु असांखे। ये ॿनी तव्हांजी पंहिंजी आहे? हा, पंहिंजी। अच्छा, हिन में जेको आहे सो दवा वग़ैरह इस्तेमालु कंदा आहियो, शुरू में इस्तेमालु कंदा आहियो या ॿनी थी वेंदी तंहिंखां पोइ इस्तेमालु कंदा आहियो? तंहिंखां पोइ DAP छटींदा आहियूं, पोइ वरी दवा हणंदा आहियूं कख वारी, उहा कख ख़तमु कंदी आहे, तंहिंखां पोइ रंबो कंदा आहियूं। साड़ियुनि जो ॿिज इहो मतिलबु साड़ियूं जेकियूं थींदियूं आहिनि सो माना शहर
जेको आहे विकिणण वेंदा आहियो? उहो त विकिणंदा आहियूं, उहो त वरी पिणे जेको आहे सो असांखां 2500 रुपया माण्हू हूंदो त वरी 2000 रुपया वठंदो। अच्छा, त उतां जेको इहो जेको सेल कंदा आहियो तव्हांखे केतिरो पंधु लॻंदो आहे शहर ताईं वेंदा आहियो विकिणण? 12-13 किलोमीटर। अभी ॾिसी रहियो हितां न जेको आहे सो उहे पंहिंजो ई ज़मीनदारी करे एॾी महिनत करे का शइ खणी वञनि था, पोइ बि उहे जेको आहे सो 5-6 किलोमीटर उहे सफ़र करे वञनि था शहर में विकिणण करे। ऐं इहे तमामु घणी इहे महिनत आहे ऐं इन्हनि में जेको आहे सो उन पैसनि जी सीड़प बि वॾी आहे। हिकिड़ो हे त हे महिनत कनि ऐं ॿियो इहे जेको माल जेको उतां न खणी वञी हुन पासे विकिणनि था, इन्हनि में तव्हां ॾिसी सघो था केॾी महिनत आहे, केॾी जफ़ाकशी इहे कनि था, केॾी जफ़ाकशी कनि था ऐं तंहिंखां पोइ उनखे जेको आहे उनजो अजर उनखे मिले थो। अच्छा, हाणे पाण जेको आहे इन सफ़र में हिकु अहिड़ी जॻह ते पहुतासीं, असांखे हिकिड़ी बहितरीनु शइ VIP हिकिड़ी शइ असांखे नज़र आई आहे, तव्हां ॾिसी पिया सघो। अगरि इहा शइ जेको आहे इंसानु खाए त तमामु घणो सिहतयाब थींदो ऐं इन शइ जी अगरि का मक्खी हिकिड़ी चक विझे त इंसानु सुॼी बि सघे थो। इन जो नालो जेको आहे सो माखी आहे, जेके खाइण सां सिहत बि ठहींदी आहे ऐं जंहिंजे चक सां सोॼ बि थींदी आहे। पाण पहिरीं ज़मीनुनि जे बारे में ऐं ॻोठनि जी ज़िंदगी जे बारे में ॿुधी आयासीं। हाणे जेको पाण ॿियो मौज़ू आहे उन ते पाण हलंदासीं, उहो आहे पंहिंजा पालतू जानवर। जीअं त हिननि जे बग़ैर पंहिंजी ज़िंदगी का अहमियत कोन थी रखी, हिन सां ई पंहिंजी ज़िंदगी आहे ऐं हिननि खे वधीक पालण जो हुनर ख़ाली सिंधी ॻोठण न ठहंदो आहे। अचो त तव्हांखे ॿिए पालतू जानवरनि सां वाक़िफ़ कयूं। इहे आहिनि पंहिंजूं रुडूं जंहिंमां तव्हांखे खीर बि मिलंदो आहे, इन जो पाण गोश्त बि खाईंदा आहियूं ऐं सिंधी माण्हू पंहिंजी फैमिली खां वधीक बि हिननि खे प्यारु कंदा आहिनि। ऐं रुडनि जा जेका वार हूंदा आहिनि उहे माण्हू लाहींदा आहिनि, उन सां भले कमु थींदो आहे। इन सां स्वेटर ब्लैंकेट्स बि ठाहींदा आहिनि। जीअं त सिंधी माण्हू सभिनी खां वधीक प्यारु हिन सां कंदा आहिनि, छाकाणि त इन सां तव्हांखे प्यारु करणु बि खपे, छाकाणि त हिकु पालतू जानवर आहे, बेज़ुबान जानवर आहे, जेको पाणखे हर चीज़ ॾिए थो, पाणखे खीर बि ॾिए थो, पाणखे गोश्त बि ॾिए थो ऐं पाणखे हर सहूलियत बि ॾिए थो। ऐं अगरि पाण वटि हिननि जी अहमियत कोन हूंदी कॾहिं पाण तरक़ी कोन कंदासीं। इहे खणी जानवर पालींदा आहिनि, पर सभिनी खां वधीक हुनर सिंधी पालण जो। अचे त पाण ॻोहियुनि खे ॾिसो, इहे आहिनि पंहिंजूं बहितरीनु ॻोहियूं, इहे बि साॻुड़ी कम में ईंदियूं आहिनि। हिन जो पाण खीर बि पीअंदा आहियूं, जेकी हेर न वेझो कोन थियूं अचनि, पर इहे बि इलाही सुठे क़िस्म जा जानवर आहिनि। शुक्रिया जी। हिकु तारीख़ चीज़ ॾेखारियूं था जंहिंमां पाणखे मच्छियूं खाइण लाइ मिलंदियूं आहिनि ऐं सिंधी ॾाढे शौक़ सां मच्छियूं खाईंदा आहिनि, जेके पचाए खाईंदा आहिनि, रदेब खाईंदा आहिनि। मच्छियूं इलाही टेस्टी थींदियूं आहिनि, जेकी सिंधी जी पैदावार आहे ऐं बहितरीनु पैदावार आहे। मच्छियूं कोन मिलंदियूं आहिनि हिते, माण्हू शौक़ सां वेझण ईंदा आहिनि। जीअं हींअर मूंखे तव्हां ॾिसी रहिया आहियो, ऐं वेझी रहियो आहियां। हीउ पाणी सफ़ा बहितरीनु थधो आहे, हिन में ॾाढो मज़ो ईंदो आहे, छाकाणि त हीउ पाणी अचे पियो बीठल पाणी कोन्हे, हिन में का बीमारी कोन्हे, साइड इफेक्ट कोन्हे। इन लाइ करे हिते वेझी रहियो आहियां। हिते जाम मच्छियूं आहिनि जेकी मुंहिंजे पेरनि में बि लॻनि पियूं, पर इन खां झले कोन लॻा, छाकाणि त उन्हनि में जीअं त तव्हांखे मुंहिंजे भाउ मज़र ॿुधायो त हिन में मच्छियूं हूंदियूं आहिनि, त मच्छियूं हिन में रखण जो हिकिड़ो तरीक़ो हूंदो आहे। पहिरीं नंढो नंढो मच्छियुनि जो ॿिज इंच जो हूंदो आहे, 2 इंचनि जी मच्छी हूंदी आहे, हुनखे हुन हिसाब सां वठंदा आहियूं, ₹1 ॿिज, ₹2 ॿिज। पोइ ॿिज हिकिड़ी थैली में पाणी भरे आणींदा आहिनि ऐं थोरो पाणी हूंदो आहे, हुन में हिकिड़े किनारे तां छॾे ॾींदा आहिनि। हुनखां पोइ हुन में पाणी छॾींदा आहिनि, खाद छॾींदा आहिनि मच्छियुनि जी, जीअं त ॼमूं हुन में हिकिड़ो थी वियो। ऐं तव्हां ॾिसी रहिया आहियो त हिते साइड में कख बख मोरिया पिया आहिनि, जंहिंमें मच्छियुनि खे छां मिलंदी आहे। ऐं 5 महीना, 7 महीना, 12 महीना
जेतिरो मच्छियुनि जो टाइम पीरियड हूंदो आहे उन खां पोयां वॾियूं मच्छियूं थींदियूं आहिनि ऐं पोइ पाणी जे घटाए करे ॼार हणी करे उन मच्छियुनि खे कढियो वेंदो आहे ऐं बाज़ार में सेल कयो वेंदो आहे। इहा बि हिकिड़ी उन जी कमाई जो ज़रियो आहे। अच्छा पाके जेको आहे सो इन ॻोठे साइड या किथे बि रहणी कहणी जे बाबति बसा गॾु ॻोठे वधे थो जेको पाके शाइर ॿुधाईंदो, शाइर जे ज़रिए पाके कुझु ॻोठ जी रहणी सहणी जे बारे में ॿुधायो। तव्हां ॿुधायो। 1000 साल के अॻु में रहणी कहिणी बाबति ॿुधायो आहे। रहणी कहिणी का विजय ई कोन्हे। सिंधी माण्हुनि जी या जेके असीं ॿार रहूं था, जेके मल्हार रहनि था, उनजी भिटा हिसाब अचो त ॼारियूं खारियूं छॾी छपरियूं जिन जी मोहबत मच्छीअ साण रहनि विहनि सिर्फ़ु बांदी ऐं सभई बदबू साण लुदड़नि जीअं लतीफ़ चवे बाणी विझनि पाण तिन मल्हारनि जो मान समय सिर खयो पाण। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। ॾिठो की ॻोठ जी ज़िंदगी में पाण ॿियूं बि खाधियूं, पाण ज़मीन जे बारे में बि ॻाल्हायो, पाण माल जे बारे में बि ॻाल्हायो। हाणे असीं ॾाढा थकी पिया आहियूं, असांखे ॾाढी उञ लॻी आहे। जीअं पाण घर में वेहंदा आहियूं ऐं घर में ॾाढी फैसिलिटी आहे, पाण खे जॾहिं उञ लॻंदी आहे पाण फ्रिज खोलींदा आहियूं या पाण कूलर में पाणी भरे करे पीअंदा आहियूं। लेकिन पाण ॾिसूं था की ॻोठ वारा पाणी कीअं पीअंदा आहिनि। अचो तव्हांखे पाणी पीआरियो। ॾिसी रहियो आहे पाण ते ॻोठ में आयासीं, जेतिरो पाण कमु कयो अव्हांखे ॿुधायासीं इन जे बारे में उन जे बारे में। ऐं तमामु घणा सुठा जेका आहिनि ॻोठ जा फ़र्द आहिनि, अफ़राद जेका एतिरा सुठा आहिनि जेको असीं हिते आया आहियूं असांजी महिमान नवाज़ी करे रहिया आहिनि। तव्हां ॾिसी सघो था कहिड़ी सुठी महिमान नवाज़ी करे रहिया आहिनि, तमामु घणी सुठी। अमी ॾिसो पिया, अगरि अमी शिरकत करणु चाहियो था असां सां गॾु त भले अमी करे सघो था। हाँ असां तव्हांखे ॻोठ जी ज़िंदगी ॾेखारी, ॻोठ जी ख़ूबसूरती ॾेखारी, हिन सिंध जी ख़ूबसूरती ॾेखारी। असां ॾाढी महिनत कई आहे वीडियो ठाहिण में ऐं इंशाल्लाह असां दुआ करियूं था की तव्हांखे वीडियो ज़रूरु पसंदि आई हूंदी, तव्हां इंजॉय कयो हूंदो। छा थियो, अञा कुझु बाक़ी आहे छा? असांजी वीडियो अगरि तव्हांखे पसंदि अचे थी त पहिरीं खां पहिरीं लाइक करियो ऐं हेठि जेको बेल आइकन आहे उन ते अमी हिट करियो। छाकाणि त अगरि अमी हिट कंदा त असांजी वीडियो जेकी आहे सभिनी खां पहिरीं अव्हां जी स्क्रीन ते शो थी। सां गॾु सब्सक्राइब बि करियो ऐं हिन पूरी सिंध खे ऐं सिंधी माण्हुनि खे हिन सिंधी जे तरफ़ां सिंध जो सलाम। जी